बुलावे के तो बोलैले हमन का जाने कहाँ बाड़न। ये टाइम होला तुमकरा मिले के मन करेला। हम कहीं ना कि देख हो दिन होखे तो दोपहरिया आ रात होखे न तो अनहरिया एमा मिलब न तो कोई ना पकड़ी। दोपहरिया में सब कोई लुक दुख के दिन में सुता रहेला आ रात होके अनहरिया तो ओकरा में न तू मिले खातिर अइबो। शाम नहीं मिलब आदमी रहे न तो ना जनी हन ये जा कोई बटलो बा सही निकर न कोनो टाइमे ना ह टाइम से भेंट आ मुलाकात करे के बुलावे ला। कहाँ बाड़ तुम देखी तो का हो हिनियाड़वा मर गई। हम तो गिरा काहे के एजे बाड़ो कहाँ जाई बताओ तुम। वो तो बोल छ वो कौन है? देख हो आ तो रावे के मना करत रहो। अब हाँ? घर ऐसा तो टाइम पर फोने करब कि आवे के पड़े न सोचे के पड़ेला। सोचे के का पड़ला बताव बनलो मुंडे बिगाड़ दे तलो तू। टाइम टाइम से ना आई वो तो कैसे काम चली। और टाइम टाइम से नहीं की आवत तो का आवत नहीं टाइम हो का ई कोनो टाइम हो माने आवे के मन तो बोलावत तू न रहन। बोलैले आव 7 बजे कहत रहमी तो कहत कि 7 बजे ना आई। फिर 5 बजे भोर में कहत रहमी तो कहत कि ना आई। बोरहरिया में सब कोई जाता घूमे फिरे दौड़े तो पकड़ा जीबो न तो थुरा जीबो। भोर हरिया के टाइम में कोई ना पकड़ी काहे ना पकड़ी ना। वही घड़ी तो मजा देला का भोर हरिया के टाइम भेंट मुलाकात करे में ओके। तो मजा में सजो रहेला। साजा रहेला लेकिन देखो उसूर में कहत न भूतो आके खाड़ रही आगे न तो कुछ होके वाला नहीं छे। ई बात बा इतना निडर हो तो देखिए देवलिए तो सटल बड़ा कुछ निकल मत ना ये जे कीड़ा उड़ा निकली हो से तारा के इतना डरत काहे बनी। हम काहे डेराई हो जब जेकरा से होला प्यार तो केतनो करे वार तो उ कोनो प्रभाव पड़े वाला हो खासा बातें चित होई के और कुछ होई का। चुमा माना देबू चुम्मा खातिर खकुआई रहला चुम्मा लेवे खातिर बोलैले बाड़ो। तो का ले खातिर आँ? बोलैले बानी बताओ ना। देखो ई कोनो बात ना भइल हो। ये और कुछ देबे के मन बा। तू भेंट मुलाकात करे के बोलैला तो बात कर तब भेंट मुलाकात कर। चुम्मा चुम्मा कइले बड़ा कोई सुन ली ना। अच्छा ये बताओ फोन पे तो बात होते रहो आ ए जगह पर बैठ के बतियावे के का जाने के और ले आके सुन के लगे से जे काने कूड़े तक का करे के फिर ए जा के आई हो ही आई। हाँ इतना साफ लोगो तो पूरा दूर से 2 किलोमीटर दूर से तो यही से ना कहीं ना कि देखो हो ये टाइम में मत बुलावो कोनो टाइम मिले वाला होला तब बुलावो। कौन 10 बजे रात के 10 बजे रात के तू कहबू के ए जे मरत बाना हमार सुतल बाना मोर दे जाइल बड़न। एगो भौजाइयो फसानी तई हो लगली हेन तेन करे को दो के मन नहीं खे तो छोड़ देम तोहरा के दूसर पटा ले का करो के हां। जना तो जैसे कि रोड पर नो तो पकड़े वाला आ प्यार करे वाला बैठल बड़न कि हमसे कलो यार मालूम बाटे का भाई हमार मामा के लइका अच्छा 50 गो 60 गो ले कम के ना कइले होई का ऊ है लेकिन भेंट मुलाकात तब तो तू सोचे तड़ा उनके वाला बतिया ना उनके वाला का है बताओ तू टाइम टाइम से मन ना रखबू तो का करी बताओ। अब देखो हो हम सोचत नहीं ना का कि दिल्ली चल जाए। का कर दिल्ली अब वो जे तार भैया बुलावता ये मगर दिल्ली चली तो हम कैसे रहो कैसे रह बात होत रही मोबाइल पर तब ये आज बताओ तो भेंट और मुलाकात दोनों हुई। बातें कइला से खासा होला कुछ औरी अब का हो रुपया पैसा लेबो माने भुला गेलू का हम भुलाई काहे के बानी तब अब अस्थिर रह चलो ताब रोज रोज पड़कल बिया यही रास्ता से रोज रोज जातिया एतनिए पहर एतनिए पहर फिर आवतिया तो दिलवा कहने की का हो कोनो संग लसपस बका तो हमारा के मोल संडी निकाल के आज तो आज छोड़म ना है आज पर्दा फांस को ये दे आ जरूर बकिए से कि इतनी पहल मेहरारू जानी सोच करे है आइयो अकेले एकर घरे ननद बिया फिर सो गोतनी बिया सास बिया के नहीं के बाकी अकेले ही जाने आज तो हम तोरा के खेला में रखो ये ना ये लफूसा फरल बा
बढ़िया बात सुना हमनी के प्यार मोहब्बत कइले बन जा उ कुल बात छोड़ ऐसे ही जमाने के दिनों में प्यार मोहब्बत रही खाता बतियाई बुक चलबू हो हरिया कैसन हड़ हो हम सोची ना तारा से बोली बतियाई पूरा दिन बिताई तो तू देखा हमरा कैसन मजाक ना पसंद है हम थोड़े भी करनी हो ना। कि हमारा पर किसी आता नहीं और देखा हम बात वाला मजाक करी ना ऐसन कुछ मजाक ना चाहे करी भी गलू हो बतावा ना चाहे देर देरी कमाओ करो तो हमारा कुछ समझ नहीं चाहिए कल ताकि ही में कुछ मिलता था हमारा के कुछ नहीं चाहिए तो चुमा दो पहले चुमा हां ला हे आजा हां आओ अपना भी तो ए राजा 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 करे जामे समाजा उठल तनी तोरा भेटाई खूबे मजा अरे बहिया में कसी के सैया उई मां तो दा निकाल दी दो निकाल मारेला कच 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 और गुना लड़की लावना किया मैं आई आई चिरकुटा वो डेरा का आई काला नागिन भी आई है डेरा का ए सबसे लास्ट वाला डेरा पर हैं ओ दिनवा त मालू संडिल कहानी है कि कौन वही ना आसना ना तो को तरीके ना बताओ हां बता के हरो के ना कलु अब वीडियो बनाइला वायरल करी साला अरे के कहतल रे तमीज से बोलना तो जरा तला मार बम्बैया फाट ना तो समझ जो कि विश्व के जेबे समझ जो कौन चीज ना करत रहनी हो आंखी में इनके गर्दा पर रह जे रोवत रह हां देखा तोरा का सनी देवला वाला फाट मारब ना तो का कर देबे जानलू बार मुंह माटी बक्स कर ले ए मत भौजी हेलो। राजा बादिन बालू एकर बारे में बात तल पोहन मोर कान के कहिया से चक्कर बल मरवाइबू का सही में सरवा नेर बारे बा हम जानते हैं केकरा कोशिश नेवरन यन बोलत त भूसिया जाता बोरो न त हालत देई हल्ला ना करी हमरा सर के क्या ही बात तुम्हारा ने कही हमारा करे कतनो मरइबो हमारा करे मार तल पोहन मोर कान के बा मारे मार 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 सुनना ना हां मोबाइल कहां रख ले ओ बा मोबाइल अच्छी ना निकाल ला तुम निकाल जा लाई कला धरा निकालो निकालो ता निकाले वाला हम उपाय जानत ना बनी जब आ बता खुश रहो तेरा का भगवती में तेरा सामान पे सही है कदम फट लग के दो गलवा लॉक निकालो जाओ जल्दी। तोरे ना खुश रहो तोर भता 17 बड़ा ओ बताओ बड़ा फूद का तरह ला ए भौजी और देखो अरे भौजी कहत न करे जा ई काहे ना एकर है ना करे जा फेंक नहीं उड़ा के मारल जा पहले घीच दे फाटे ज्यादा जना कहत देख देख जा आइल बा फोन रुक मारो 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 हेलो देखी जा रहे हो सबके ना तुलसी आके हमरा संग ना छेड़खानी करता ना का भूसा उनमें भर देई बा गरीब के लड़का है गरीब के बच्चा है तरस कहीं ये रहुआ सब मिटा देनी बा कह देनी आज के बाद जा भैया तारा के कुछ ना कर कुछ ना करो एक थपे मारबा त मार मार ला ना सोच कर दे जब तू जान पड़े कि ई आई प्यार कर ले जब बीच में कहो चुपचाप ना आके पूछे ना तनी क्या करता हूं बारल जरूरी ना लो ना हो मौसा कामवा जा हो गुरई त नाही रहत अच्छा कॉल यार चुप रह बाक बान बतल को लुआ बही थान चला जन की कह जा तू जा ला जन ए हां आज के बाद यहाँ मत कबो ना भैया जा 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 हार दे देखो करा के संभार के बगे तो भूलवा के का हो बस अब एगो उड़ौली अब एगो में बा डिलीट वाला में उड़ा देल में ना तो उड़ावे वाला में सो सही बा वो सही बा डिलीट वाला उड़ल बा डिलीट में उड़ावे वाला वो सही बा अच्छा तार अंडा का पानी ठंडा कर दे तू समझ जी हां को दे अब मार के तू तो धोखा ना देता ले बाली गोटाई मार लगा ना की नकिया भुगना मरंगा जाई जान जो चुकावना गांव घर में के कोयला चुकावना चक्की के आटा खाई ले तोर का ना कुछ देखले हवा ना कुछ कहिया मत तोहरो के देही बा हमर के देबू हां चूड़ा गुड़ दही खा के बम बम हो जिया जतरा हो जाई तो सरवा के खाला रे
खिचड़ी के दिन तो हम परने करना कहना तिले कहने के और कुछ देबू तो चली तू हाला ना करम के ओ काले ठीक है ना बनी हम गोटाइल बनी देखा तो ना हम चाकर चुकर बनी तू का खइबा का हमारा के गुल जामुन से अच्छा क किलो हैं क किलो किलो 1.5 किलो 5 किलो दे देबो हाँ सुनो हाँ कुछ कहबा ना अभी लिख कर दिया होई तो हमके करिया भोग चाहिए तू करिया भूख का कहला हाँ ऊ का कहला करिया करिया ना रहला भोग कहला के कावा चिट्टा बोलल जाला हो कावा चिट्टा बोलल जाला ये करिया करिया ना रहला एता गो रसोई में डबावल करिया के अच्छा समझ भूल जामुन गुलजामुन हाँ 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 ठीक हाँ है सुना हाँ भैया न त मन लग आवे जे तार मार देती त भूख निहन करिया करिया निकल जाला कपारा में फूल के कुछू कर लेकिन लुका छुपा के ई एकर बात के कोई गांव घर में भी ना पति आई तो चल बोल गो कबोरी पकड़ा जे में का हाल होई हमने बोल ना हम हिनी निकल जाता ना तो शक हो जी हमने